बात भली दिन पाधरा अर पेंडे जी पाका बोर, घर भींडळ घोड़ा जीणे, पछे लाडू जी मारे चोर। बात री बात ताळी रो पटको, लाया उधारा ने करगा गटको। गटको। पाछो नी दियो जणा भाजगो बवार, पींजण घाली खाख में पछे झूंपड़ी हूँ जवार। जवार। एक लड़ी सातां को सीर, कोई जावे सासरे, कोई जावे पीर। नितरो पियो रंधावे खीर, छछवारियां ने छाछ घतावे, मित्रियां ने बख्शे लोळी, तो पछे खाता खाण कोई पीता पाणी। तो ए बातां रा बेसवार तो अब राण जी रामेश्वर जी लागे ही है। हाँ सा। कृष्ण और सुदामा री के कि जड़ी दोस्ती इण संसार रे माई ही कोई। ही कोई। कारण कांई हो कि ज्यूं ब्राह्मण और छत्री रो हमेशा ही जोड़ो हुया करतो। हाँ सा। तो पुराना जमाना रे माई द्वापर युग री बात है कि उण टेम रे माई आश्रमां रे माई पढ़ाई हुया करती। हाँ सा। तो कृष्ण भगवान और सुदामा जात रा ब्राह्मण और वे दोनों ही संदीपनी जी गुरु हा बांरे। हाँ सा। और बिण आश्रम रे माई वे दोनों ही पढ़े। पढ़ाई करे सा। पढ़ता पढ़ता तो पहला आश्रम में ही रहता, उठे ही खाणो जीमणो, उठे ही रहणो, नहाणा धोणा, सोणा बाणा, सब उठे ही आपरा हुया करता। हाँ सा। तो एक दिन थोड़ो बरसात रो मौसम, आंधी उपरियोड़ी और गुरुवाणी संदीप जी रे घरूं जको गुरुवाणी जी हा। हाँ सा। बे कह्यो, भाई जाओ कृष्ण और सुदामा, आज थे लकड़ियां लेन आओ। आओ। रोटी बणावण वास्ते लकड़ियां री जरूरत पड़ी। हाँ सा। तो अब कृष्ण भगवान और सुदामा रवाना हुए। उण टेम गुरुवाणी मन में होचियो, भाई दोनों बच्चा जावे जंगल में। हाँ। लकड़ियां लाई टाइम भी लाग। लाग सा। गुरुवाणी कने और तो कीं कोनी, थोड़ा बे चिणा हा। ओहो। चिणा बे चार पांच एक मुट्ठी बाने दिया। दिया किने? सुदामा ने। अच्छा। कृष्ण भगवान तो आगे निकळ गया, सुदामा ने बे चिणा दिया। दे दिया। अब कृष्ण भगवान सुदामा जंगल में गया, लकड़ियां काटी, लकड़ियां री भारी बणाई और लकड़ियां री भारी बणा बे लकड़ियां अपने बा मेह आंधी आई। मेह आंधी उपड़ी, आंधी आई, आंधी आण लारे मेह और बा झांप चाली बड़ी ठंडी ठंडी। हाँ सा। ठंडी झांप चाली बिण टेम रे माई अब मोटो एक पीपल रो पेड़ हो। हाँ सा। जणा कृष्ण भगवान और सुदामो बिण पीपल रे पेड़ रे नीचे जा और बरसात हूँ भाई थोड़ो घणो अठे आपणे आराम मिली। हाँ, सारो लियो। सारो लियो पेड़ रे, एक पाड़े तो सुदामो चिपगो पेड़ रे और एक पाड़े कृष्ण भगवान चिपगा। चिपगा। अब बा ठंडी ठंडी बेटी बा बरसात हुयोड़ी। हाँ सा। अर बा दोपहर आई। हाँ, हाँ। दोपहर आई तो वे दांत बेटा धूजे। हाँ, बरसात। इतनी कांपणी हुई। हाँ सा। जणा ठंड रे माई और ठंड रे माई बा दोपहर बाजे जणा पछे भूख तो लागी। लागी सा। अर वे सुदामा ने याद आया। चिणा। चिणा। अब सुदामो पहला एक चिणो काढ़ परो होले डाढ़ नीचे दियो। दियो। दूजड़ो ही दियो। कृष्ण भगवान कह्यो, रे सुदामा, थारे दांत बोले कड़ कड़ के, तो के थाने लागे बातां, दांत ही बोले, हीर माई तो और काई बोले, दोपहर में हिया मरां। हाँ। कृष्ण भगवान कह्यो, तो मुंडो भळे हाले, नी तो मुंडो तो पछे आली दांत बाजे जबड़ो बोले, हीर माई की को, के तू की खावे है, लागे मने के मैं तो भळे की को खाऊं, खावे नाट भळे काई है। ओहो, झूठ बोल रहा। कृष्ण भगवान ने भळे एक चिणो ही सुदामो तो दियो को नहीं। पूरा रा पूरा बे चिणा जको सुदामो आपरो एकलो जीम लियो। हाँ सा। और कृष्ण भगवान ने एक चिणो ही भळे दियो कोई। वाह, सब। अब बाहर की एक सुदामो ऊंचली जंगल में, एक कृष्ण भगवान ऊंचन पाछा आपरे आश्रम में आयगा। हाँ सा। आश्रम में आया न बा गुरुवाणी कह्यो रे, इतनी बरसात आई, थे कठे रिया, काई हुयो, थारो होच करियो मैं तो। हाँ। कृष्ण भगवान कह्यो, भाई मैं तो गुरुवाणी जी बठे एक पीपल रो पेड़ हो, उण नीचे मैं तो ऊभा। पण के थोड़ा बे चिणा दिया जो चाबिया को चाबिया नी। हाँ। कृष्ण भगवान कह्यो, चिणा भळे केड़ा? ओहो। तो सुदामा ने दिया नी। हाँ। सुदामा कहे, गुरुवाणी जी, ओ मने तो भूख लागी जो मैं तो आने भळे दिया ही कोई। ओहो, मैं एकलो ही जीम। हाँ, हाँ। कृष्ण भगवान कह्यो, रे सुदामा, इता पछे है जो थोड़ा घणा तो मने ही देतो। हाँ। अरे उण जंगल रे माई बा डांप चाली, मने भूख लागी। हाँ, के हियूं बाजे मारे। हाँ, थने मैं पूछ्यो, जण तू तो कहे कि हियूं बाजे जाड़ के। हाँ। अब ये बातां रा दिन बेगा आवे, कृष्ण और सुदामा दोनों ही आपरी पढ़ाई उठूं पूरी कर। और आप आपरे घरे जाता रिया। वाह। घरे जाता रिया तो सुदामो तो जात रो ब्राह्मण हो। हाँ। और ब्राह्मण पहला आपरे हिसाब में रिया करता। वाह साहब। तो सुदामा रे तो घरे गया जणा वो सुदामा रो तो ब्राह्मण रो घर हो, उण हिसाब रो घर हो, घर में थोड़ो थाकेलो ही हो। हाँ सा, गरीबी ही। और कृष्ण भगवान ने जको वो राज तिलक मिलन राजा बण गया है। अब राजा बणगा, अठीने सुदामा रो ब्याव होगो, कृष्ण भगवान राजपाट करे, मौजां माणे, सुदामा रो ब्याव हुयो, सुदामा री पत्नी देख बोली, वाह। ए हो सुदामा जी, पर थे रोजीना ही कहो कि म्हे एक क्लास में पढ़ता, हाथे पढ़ता, म्हारे तो ये आश्रम में म्हे तो भेळा ही रिया। हाँ। तो वो दीन दयाल है कृष्ण भगवान। हाँ। थे बां रे खने जाओ तो वो थने खाली थोड़ा ही मेले। हाँ, दे। भगवान है, तीन त्रिलोकी नाथ है। हाँ। कृष्ण भगवान कने जा, अर थे कीं न कीं लेन आओ। लेन आओ। वाह साहब। सुदामा कहे पंडताणी ठीक ही कामड़ो चले, कांई तो जावां, पछे म्हे तो हाथे पढ़ियोड़ा, मने मांगता लाज आवे। हाँ, प्रेमी रेगा। पंडताणी देन बोलियो, पंडित जी, आपरो मांगण रो काम है, मांगण रो आपरो जमारो है, अर ब्राह्मण रा बेटा आपणे मांगता ने लाज आणी नी चाहिए। सही है। अर इणो थे होच करो मती, थे जाओ। अब पंडताणी बा रोजीना ही सुदामा ने बा हठ करे। करे। सुदामो कई दिन तो बातड़ी टालतो रियो, टालतो रियो, 4 महीना, 6 महीना हो गया। पंडताणी तो बा एक ही लिगार लगाई ली। बा। अब उठ हवार पंडताणी के, ई कसलो भुगतो, घर में गरीबी, थे जाओ नी, कीं न कीं जाओ, दीन दयाल है, हाँ। कृष्ण भगवान है, तो कीं न कीं थाने खाली थोड़ा ही मेले। हाँ सा, दीन रो घर है। अब कृष्ण भगवान कने सुदामो अब रवाने वे, रवाने वे जणा आपरा बे कपड़ा, फाटोड़ा कपड़ा, फाटोड़ी पगरखी, एक धोतड़ी बा हाथे आपरी थैली में घाल रवाने गियो, रवाने गियो, गांव बाहरले पार गियो, मती फिरी, कुण जाई? जे जावां तो कृष्ण भगवान आपरी हाथे रियोड़ा है, वे कांई देई। ओहो, मन में विचार करियो। विचार करियो। वाह साहब। विचार करियो तो नाडी एक मोटो दरखत हो। वाह। ठंडी ठंडी हवा बाजे, उनाळा री टेम ही, सुदामा तो आपरो जान उठे हुय गया है। अब हूतो है कृष्ण भगवान रे मन में वो तीन त्रिलोकी नाथ आवे, दृष्टि फैलाई तो सुदामा तो आप वाली नाडी रे तळा माथे हूतो और घरूं पंडताणी मेलियो। ओहो। कृष्ण भगवान देन बोलियो, भाई जाओ विमान ले और, हाँ, सुदामा ने अपारे अठे लाओ। लाओ। बस अब। अब सुदामा ने वे कृष्ण भगवान रा विमान आया, सुदामा ने पुष्प विमान में बाण नींद रे मांय है ज्यूं रो ज्यूं ला परो अर उठे अमरावती नगरी रे मांय छोड़िया है। छोड़ दी। सुदामो थोड़ी देर जो आंख्यां मसली अठी उठी देखियो, तळाब दूजो ओ अलग ही दिखे है, कठे आयगा, नींद में ही बेगा, ओ कांई मामलो बणियो। ओहो, ठा ई कोनी। पूछ्यो भाई, ओ तो कृष्ण भगवान रो राज है और मथुरा है, नगरी है। वाह। बोले, मथुरा नगरी अठे बेगी आई, मतलब, हो सके नींद में ही भी आप। हाँ। तो भाई, म्हारे अठे कृष्ण भगवान है जो बे रहे, बोले, भाई, वो मोटोड़ा महल है जो कृष्ण भगवान रो है। अब कृष्ण भगवान रे महल धकी जावे, कृष्ण भगवान भी ने इंतजार में खड़िया ही हा। बस अब। सुदामा ने आवतो देखियो, कृष्ण भगवान उलबाणी पगां हामे नाठा है, बातां घालन रमा समा करिया, आओ मेरा सुदामा, आओ मेरा सुदामा। हाँ, घणा दिनों मिलिया। बहुत दिनों मिलिया। सुदामो देख मामलो तो ठीक है, बढ़िया है, राजी है। आव आदर करी। बड़ो आव भगत करियो, आछी तरह हूँ बिठाया है, गदरा माथे बिठाया है, तो आपरे दुपटियों सुदामा रा पग झाटके। हाँ, हाँ। थोड़ी देर हुई वे 33 प्रकार रा भोजन, तुरतुरिया, मुरमुरिया, मेवा री खिचड़िया, मिश्री रा सीरा, फागणिया, फलका, सुसनिया, दाल बावड़ी रा घेवर, मेलाणा रा बड़ा। बस सब। तैयार when आया है तो सोने रा थाल, चांदी री बाटकियां। बस सब। सुदामो जीमियो है, तिरपत हुयो है। हाँ। अब सुदामो घरे जावण रो नाम लेवे, कृष्ण भगवान भळे हाथ पकड़ मोहन दे। ओहो। एक दिन रुकियो, 2 दिन रुकियो। लारे सुदामा रे तो बे टाबर बा पंडताणी दिखे। हाँ। भाई गांव रे में खड़ियो लेन जावता, फिर लेन जावता, की पंडताणी री लावता, की आबा लारे हजू बैठी है, अपाटक जीमा भोजन। हाँ, हकरो हकरो। घड़ी घड़ी रे में सुदामो ऊबके वो घर याद आवे, वा पंडताणी दिखे, टाबर दिखे, भळे कृष्ण भगवान हाथ पकड़ मांगे, आज सुदामा थने जाण को। हाँ, हवार जाजो। भाई काले जाता रेजो, आज तो मैं थाने अठे ही कर। वाह, सब। 7 दिन तक राखी। ओहो। आ दिन रात सुदामा री आछी तरह हूँ सेवा करी, बढ़िया मेजबानी करी। बस अब। सुदामो भी रेवण लागो। कृष्ण भगवान रामा सामा कर, हाँ, रवाना कर दिया है। सुदामो देख यार, अर, अर, दिन हात हुया। ओहो। लारे पंडिताणी रा कांई हाल है। वाह साहब। मने पहले ही ठा है, ओ कांई देवाळ है। हाँ, भेळो ही रमियोड़ो, भेळो ही खेलतो, बस है जको तो मारो छानो है को। हाँ, भेळा ही गाँव को भेळा ही। भेळा ही जोड़ा। पंडिताणी रो जीदो, अर ई गोता खाड़िया दिन हात, आपणे तो कांई ठाकरा करा जिमाड़ दिया, पण देवण लेवण ने अठे भाई कांई है। हाँ सा। अब सुदामो पाछो रवाने हुयो है, सुदामो रवाने और आपरे घरे गयो है। पंडिताणी कियो रे पंडित जी आया, की दियो? तो के दियो, थने भावे धन। हाँ, उठ। ए मारू छाना है, भेळे ही रमता पछे मारू पछे नाना मोटा भेळे ही है। वाह, उठे कांई देवाळ है बे। हाँ। हाँ, मारी सेवा घणी करी, तो घरे गयोड़ा ने रोटी तो हरेक दुनिया ही घाले। हाँ, घाले है। देवण लेवण ने की कोई। तो पंडिताणी सुदामा रे जको घरूं ही, बा लक्ष्मी लुगाई ही, बा मन में विचार करियो, तीन तिलोक की नाथ, उठे कोई कमी नी। कोई कमी नी। ए दियो कोई नी। आ काई कारण? वाह साहब। मन में पाछो विचार करियो, कोई न कोई कारण रियो, कोई न कोई कमी रही। हाँ। तो के थे गया जणा की लेगा उठे? ओहो। सुदामा कहे, मैं पछे बळ काई ले जाऊं? हम काई ले जाऊं? मैं बळ उठे काई ले जाऊं? हाँ, लावण गया। लावण, मैं तो खुद लावण गया था। पंडिताणी देख बोलियो, सुदामा जी, यूं है कि कठे जावां जणा कीं न कीं पछे आपां हंभाळ ले जावां। हाँ। और कायदो बणे। बस साहब। अब पंडिताणी री बुद्धि फिरी है, जा पड़ोसन कनूं और एक पाव चावल लाई। ओहो। पाव चावल लाई और घरे आपरे बनी फूलियां बनाई। बनाई है। फूलियां बणा परी रे दुपटिया में बांध के, सुदामा जी, हम एक बार थाने भळे जावां। ओहो। सुदामा कियो, कर लिए, पहल के दिन पांच हात गुआर दी, हमके 15 री। हाँ, डबल कर। जावां जणा लारे थारो मामलो गड़बड़, थे ठिकावणे ज करो पछे। हाँ। मैं की कोनी, 7 दिन नौरता करां, 9 दिन, तो भळे नौरतो कर ले, पण एक बार सुदामा तने पाछो जाणो। अब आ पंडिताणी जिद करियो तो सुदामा रो जिद आगे पछे आखिर में रवानो होणो पड़ियो है। अब आ पोटली दुपटिया रे माई फूलियां री बा बांधियोड़ी। हाँ सा। सुदामो रवाने हुयो है, मार्ग दीठोड़ो होई। वाह। कृष्ण भगवान पाछो उने सुदामा ने देख अन वो हगे कृष्ण भगवान रे हेज प्रेम बधोड़िया, आड़ू बाणे पगां ने आया रो हो, आओ मेरा सुदामा, आओ मेरा सुदामा। हाँ। बड़ा राजी हुया, उन गदरा माथे बिठाया। अब था मो परात मंगाई है, सुदामा रा पग धोवे। वाह साहब। राधिका जी ने गोपिकावां न रुक्मणी जी न बैठा बैठा देखे। ओ। तीन तिलोकी रो नाथ ओ कुण है? हाँ, पग धोवे आरा। गाबा ही फाटोड़ा, पगरखी फाटोड़ी, इतो हेज प्रेम। कृष्ण भगवान ने पूछ्यो, कृष्ण भगवान थे तीन तिलोकी रा नाथ आसण छोड़ दियो, इणा पग धोवो। हाँ। वो है कुण? बोलियो, वो मारो है बचपन रो दोस्त। ओहो। है करो बचपन रो दोस्त है, सुदामो ब्राह्मण है। अब सुदामा रा अच्छी तरह भोजन बनाया है। अब सुदामो दूजे दिन के हम कृष्ण भगवान पहल के 7 दिन रुक्यो, हमके एक रात ही रुक। ओहो, पहले। बा पोटली जको सुदामो आपरे खाख रे नीचे दबेड़ी देवे नी। रखे। कृष्ण भगवान कियो रे सुदामा, देख भाई, तू थने याद वे तो नैन थका आपां लकड़ियां लावणे हालिया, गुरुआणी जी मेलिया। हाँ, बात याद। अर बे चिणा दिया, तू एकलो एकलो जीम लिया। हमें मारे भरजाई मेली है, मारे हंभाळ, थू नीचे नीचे दबावे है। हाँ, हाँ, बाने ठा पड़ती। खाख रे नीचे देवे कोई नी। वाह। सुदामा ने हंको आवे, अठे में चांदी रा थाल, होने रा थाल, ए तरह तरह रा भोजन, ओने कोई फूलियां जी। हाँ, अने काई देवां फूलियां। सुदामा कियो, भगवान की कोनी, नहीं क्या गांठ भी थू लुकावे, मने ठा है थू देखे मैं एकलो जा परो न आगो कठी छोने जीम लेऊं। हाँ। पण हमके तने जीमण दूं कोई नी। अरे मारिया। अब कृष्ण भगवान में सुदामा कनु बा माडी बा फूलिया। फूलियां आली बा गांठड़ी दुपटियो खोयो है। खो परो न बे दुपटियो खोल कृष्ण भगवान बे फूलियां एक फाकी। हाँ, हाँ। मुंडा रे माय। दूजोड़ी। वाह। तीजोड़ी बा जीमण ढूका न रुक्मणी जी, राधिका जी आन हाथ पकड़ियो, भगवान करो काई हो? हाँ। बोले, क्यों? बोलियो, तीन लोक रो राज दे दे, तीन फाकी ब्राह्मण री थे अगर फूलियां जीमो, तीन लोक रो राज जातो दे दे। ओहो। ए कृष्ण भगवान की वे बात तो हाची। वाह। अब ये फूलियां आछी तरह जीमी है। सुदामा मन में होचे, मर रे, ए तरह तरह रा भोजन, मावा, मिष्ठान, ए पण अनेक प्रकार रा भोजन, ए चावल री फूलियां इत तरी हूँ जीमे कृष्ण। हाँ, प्रेम कर। पण लो भाई, की कोई। बस अब। अब कृष्ण भगवान सुदामा ने कह्यो, भाई सुदामा, अब रहो तो। भले 6 महीने थोरो घर है। हाँ। अर जाऊं न मन में उण दिन पाछो मने कह देजो। हमें कृष्ण भगवान पहल के 6-7 दिन रुको, हमें घणा दिन रुको। हाँ। भले आवता जावता ही रेवां, हमें मैं काले तो भी रेवूं। वाह साहब। सुदामा कोई बात कोई नी, भला जाजो। हाँ, कोई टेम। अब सुदामो रवाने हुयो है। कृष्ण भगवान री मेहर हुई जो सुदामा रे उण गांव ने पूरो ही सोने री नगरी बणाई। बस सब। सुदामा रे अच्छो एक महल बणाई दियो है। आहा। और पंडिताणी रे हाथी, घोड़ा, रथ, महल, माळिया, नौकर, चाकर और गांव रे बारले पासे पक्की बावड़ी बणा और पूरे गांव ने धनवान बणाई दी। बस सब। कृष्ण भगवान री मेहर होगी। आहा। सुदामो पाछो मन में विचार करियो, पंडिताणी कहती कि हमके कीं दे या देवाळ हेवाळ तो कीं है कोई। कोई नहीं। सुदामो आपरो वे गाबलिया ले परया दुपटियो न हुयो रवाने, पाछो मन में विचार करे, पंडिताणी जिद करे, दो बार गोता खाड़ दिया। हाँ, के देई। देई। अरे अठे देवण लेवण ने अठे काई है? बस सब। अब सुदामो बेवता, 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 पाछो बो रस्ते जावे रा आपणे गांव देखी देखे, बस गांव रो पर सुदामा नगरी बात पूरी सोने री बण। हाँ। सुदामो कियो मन में बातां करता करता ही तो गांव वाळो रस्तो बड़ भूल गया। हाँ। आगे भी बावड़ी, पक्की बावड़ी बंध्योड़ी, छोरियां बे पाणी भरे। सुदामा ने आवता ही देखियो ने छोरियां दौड़ी जा पंडिताणी ने बधाई देवण। दी है। पंडिताणी जी, पंडित जी आय गया है। अब पंडिताणी जी ढोल लाया, नगारा लाया, सुदामो कियो पर छोरियां है नेंदी लागी, गांव एंदो एंदो। हाँ। ओ मामलो कीकर है? हालां देखां गांव रे में बड़ां तो खरी। वाह। गांव में बड़िया द्वार ने रामेश्वर जी मिलिया, रावण जी मिलिया, बेटा थे इण गांव में अठे कठनूं आया? बोले सुदामा जी, ओ कृष्ण भगवान री मेहर हुई है। हाँ। ए, ओ आपरो गांव में जो सोना रो बणाय दियो है। वाह, वाह। अब भगवान री मेहर इण प्रकार हूँ सुदामा रे कृष्ण भगवान है जो सोना री नगरी बणाई है, पंडिताणी रे हाथी, घोड़ा, रथ, महल, माळिया। वाह साहब। और पंडिताणी आछी तरह गाजा बाजू सुदामा जी ने और घरे लार सुदामा जी ने, इण प्रकार कृष्ण भगवान और सुदामा री जो मित्रता ही, हे सब। देखो आज ही संसार रे मांई प्रचलित है। चले। और आज ही कहे भाई मित्रता वे तो सुदामा और कृष्ण भगवान जेड़ी वे। एवे साहब, हाँ, मार साहब। जद कृष्ण भगवान सुदामा ने कह्यो कि भाई देते को हर देत है। वाह साहब। और कहो सुदामा दास। दास। बिन देया देऊं नहीं, फेरा फिरो 50। कि भाई थू मारे फूलिया री फाकी लायो नी, हाँ। तो मैं थारे सोने री नगरी बणाई दी। हाँ। पण थू हाथ काठो राखतो तो बस मारी देवाळ, मैं देवाळ की हो को नहीं। और उण दिन ही आज को गंगा जी जावे, फूलियां लावे नी। हाँ सा। ए फूलियां लान जको बेचे करे भाई हरिद्वार री प्रसाद है, तो आ कृष्ण भगवान सुदामो और लेन गयो कृष्ण भगवान रे, आ उण दिन वो प्रचलित है। हाँ सा। फूलियां। हाँ, चालू है। फूलियां आज भी आपां सुदामा री बा प्रसाद कृष्ण भगवान जीमी, बे फूलियां आज भी आपां बेचां। बेचां, बा प्रसाद रे रूप में लेवां।